यूं बोल्या रे भाई, कर्मों के हाँ। और भाई, कर्मों के अनुसार मनुष्य ने ये दुख सुख सहना चाहिए। भाई, समय बड़ा बलवान, समय ते ये डर के रहना चाहिए रे, डर के रहना चाहिए। वो कर्मों के अनुसार मनुष्य ने ये दुख सुख सहना चाहिए। भाई, समय बड़ा बलवान, समय ते ये डर के रहना चाहिए रे, डर के रहना चाहिए। ये बात है भाई, बहुत अच्छे। कि बताया कि कर्मों के अनुसार मनुष्य ने दुख सुख सहना चाहिए। और भाई, समय बड़ा बलवान, समय ते डर के रहना चाहिए। जो लोग समय से डर के रहते हैं, वो सदा आगे बढ़ते हैं, और जिन लोगों ने समय की परख नहीं की, वो हमेशा उन्होंने धोखा खाया है। आइए, क्योंकि ये समय इसी है कि जिसके पीछे पड़ जा ना, जिसके पीछे पड़ जा, उसे कहीं का ना छोड़ती। क्योंकि बड़े बड़े राजा महाराजाओं के बारे में कवि महोदय ने बताया, बड़े बड़े उदाहरण दिए हैं। और पहली कली में राजा हरिश्चंद्र का उदाहरण दिया कि राजा हरिश्चंद्र क्या था और जब समय ने लपेटा दिया तो क्या से क्या हो गया। आइए, पहली कली में क्या बता दिया। कैसे? हाँ। और एक समय, एक समय त्रिशंकु का, और एक समय त्रिशंकु का भाई बेटा राज करे था, और प्रजा माने लाग कंवर के सिर पे चंवर फिरे था रे, सिर पे चंवर फिरे था। और सतवादी था नेम धर्म ते, अधर्म ते घणा डरे था। और फिर भी समय, फिर भी समय बाज नहीं आई, भंगी के नीर भरे था रे, भंगी के नीर भरे था। और राजा होया हो, और राजा हो या रंक, समय पे सभी ने नहना चाहिए। समय बड़ा बलवान, समय ते डर के रहना चाहिए, डर के रहना चाहिए। ये बात है। ओ भाई, ओ। इस रागनी पर खुश होकर के आदरणीय भाई अजीत सांवरिया जी, दिल्ली पुलिस, 100 रुपए से हमारी पार्टी का मान और सम्मान करते हैं। भाई का हम बार बार धन्यवाद करते हैं, बार बार धन्यवाद। दूसरी कली में, दूसरी कली में विद्वानों में विद्वान लंकापति रावण का उदाहरण दिया, जिनकी काल रक्षा करता, जिनको लोग बहुत बड़ा विद्वान मानते थे, समय ने लपेटा दिया, रावण को भी क्या से क्या बना दिया। आइए, क्या था रावण और क्या हो गया, सुनेंगे दूसरी कली में। भाई बड़े बड़े जिद हार गए, भाई बड़े बड़े जिद हार गए, फिर तेरी के पोटी से और काल कुएं में, काल कुएं में लटक्या करता उनकी घेटी घोटी से, उनकी घेटी घोटी से। और देख देख के पता चल्या, देख और लिख लिख धर गे लेख समय पे, लात समय की ओटी सै। लात समय की ओटी सै। अरे ऋषि मुनि भी हो, अरे ऋषि मुनि भी हार गए नर, तुझको लेना चाहिए। ओ समय बड़ा बलवान समय ते, ये डर के रहना चाहिए, डर के रहना चाहिए। ओए, ओ मारो रे गुरुजी। ओए। किसी ने कहा है कि समय बड़ी बलवान समय पे, कि समय बड़ा बलवान समय की हमने बात पिछाणी, और या जिसके पाछे पड़ जा बैरन उसका कर दे पाणी पाणी। पाणी। तीसरी कली में पांचों पांडव जो अपने आप में बड़े बलशाली थे, उनके साथ भी समय ने क्या खेल खिलाया, क्योंकि पांचों पांडव इसे थे कि जो करना चाहें वो मौके पर कर सकते थे, लेकिन एक मौका ऐसा आया कि कुछ नहीं कर पाए, गर्दन झुका के बैठ गए, क्योंकि समय का फेरा था, क्योंकि समय बड़ा बलवान, समय ते डर के रहना चाहिए। आइए तीसरी कली में क्या लिख दिया पंडित जी ने। और पांचों पांडव बलशाली थे, पांचों पांडव बलशाली थे। दुनिया में धूम मचा दी। और चाचा ताऊ के भाई थे, चाचा ताऊ के भाई थे, आपस में घणी खिंचा दी रे। आपस में घणी खिंचा दी। अरे कुरुक्षेत्र में युद्ध हुया, गीता की नींव जमा दी। गदा कूण में, गदा कूण में धरी रही उनकी नंगी बहू नचा दी रे, नंगी बहू नचा दी। अरे ये तो सब हो, ये तो सब तरियां ते ठाड़ा सै, ये तो सब तरियां ते ठाड़ा सै, ठाड़े ते रहना चाहिए। समय बड़ा बलवान, समय ते डर के रहना चाहिए, डर के रहना चाहिए। ओ, ओ, आ, आ, ओ छोरे, ओ कंवरे। और इस रागनी प्रेमी श्रोता इस रागनी पर खुश होकर के 100 रुपए का आशीर्वाद देकर के गए। मैं बाबा का बार बार धन्यवाद करूंगा। सज्जनों, हमेशा किसी से डरो या ना डरो, लेकिन समय से हर इंसान को डरना चाहिए और मन में यह संकल्प करना चाहिए कि आज ये समय अच्छा है तो अच्छे कर्म कर ले। अगर अच्छे समय में बुरे कर्म करेगा तो समय बुरा आने में देरी कोन्या, क्योंकि हम तुम तो एक नाली के कीड़े के समान हैं। अरे बड़े बड़े राजा महाराजा जो अपने आपे में कुछ थे, जिनका पवन देवता आंगन बुहारा करता, बेमाता चाकी पीस्या करती, काल कुएं में लटक्या करता, जब इसे इसे ना रहे तो हमारी और तुम्हारी औकात क्या? ये सब समय की बात है कि समय पे एक आदमी, वही आदमी समय पर राज कर रहा है, और एक समय ऐसी आई कि वही आदमी दर दर की ठोकरें खा रहा है, भीख मांग रहा है, मांगे तो भीख भी नहीं मिल रही है। ये सब समय का खेल हुआ है। आइए, आखिरी कली में क्या बताया पंडित जी ने और क्या लिख दिया भला? हो सै। ओए एक समय पे, एक समय पे प्यारा बिछड़े, मरहम लोटा हो सै। मरहम लोटा हो सै। और एक समय पे गुण बात्यां का बंध्या भरोटा हो सै। श्री देवी दत्त, श्री देवी दत्त यो जगत भला, पर आपा खोटा हो सै। आपा खोटा हो सै। पंडित जी ने बताया कि श्री देवी दत्त यो जगत भला, पर आपा खोटा हो सै। कोई बुरा नहीं होता, आपा बुरा होता है। और कोई भला नहीं होता, आपा भला हो। आपा भला तो जग भला, और आपा बुरा तो जग बुरा। जग बुरा। लेकिन एक लाइन और बड़ी कीमती लिखी पंडित जी ने, आखिरी की जो लाइन है, बात अच्छी लगे, समझ में आए तो तालियों का आशीर्वाद चाहूंगा। पंडित जी ने यहां तक कह दिया कि जे श्री देवी दत्त यो जगत भला, पर आपा खोटा हो सै, लेकिन आजकल का समय किसा है? और आजकल का समय इसा, आजकल का समय इसा, किसी ते कुछ ना कहना चाहिए। समय बड़ा बलवान, समय ते ओ डर के रहना चाहिए, डर के रहना चाहिए। हाँ, कर्मों के अनुसार मनुष्य ने दुख सुख सहना चाहिए। ओ समय बड़ा बलवान, समय ते डर के रहना चाहिए, डर के रहना चाहिए।